रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर बिशुनगंज। हो गई सटा पर बना के रोजरी ला भेजे परतो। हो गई सटा पर बना के रोजरी ला भेजे परतो। हो गे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो। हो गे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो। हो गई है उम्र में तोहरा बड़ी मुश्किल झेले परतो। हो गई है उम्र में तोहरा बड़ी मुश्किल झेले परतो। हो गे जे करह दे मही दिलवा ओकर बिल देवे परतो। हो गे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो। होगे रहेला पटना में रूम लेतोगे तोरा बात कर खातिर आई फोन देतोगे। होगे सुनेगे हेगे रहेला पटना में रूम लेतोगे तोरा बात कर खातिर आई फोन देतोगे। होगे हर तरह के पगली तोरा फील देवे परतो। हेगे हर तरह के पगली तोरा फील देवे परतो। होगे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो। हेगे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो। होगे मरले तो महजा कुमारे में गे तोरा पता ना हो छौड़न के बारे में गे। होगे बुझली गे हेगे मरले तो महजा कुमारे में गे तोरा पता ना हो छौड़न के बारे में गे। होगे सोनू सिंगर के पगली तोरा सील देवे परतो। हेगे टूटल फूटल नहीं तोरा सील देवे परतो। हेगे जे करह दे मही दिलवा ओकर बिल देवे परतो। हेगे जे करह दे मही दिल ओकर बिल देवे परतो।